भाईयो, निमित्ते आपणे माती चालता बोलता कैलासवासी किसनराव सोमा चव्हाण ए बापू जाताणी जवळपास 1 वर्ष दोन वेगे। तो संत कच, एक शेवटेरो एक पुण्यतिथी, पुण्यस्मरण। हाई काळेर गरज छ समाजेर। परंपरेती प्रमाण आयो। तो वो तो संत प्रमाण दे मेले छ। आपुल्या हिताय जो दान, दान धन्य माता पिताचे। कुळी कन्या पुत्र होती सात्विक, त्याचारी वाटे देवा। गीता भागवत करती श्रवण, अखंड चिंतन भाजे। तो आपणेन बलाय आपण आवगे। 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 कोनी, कोनी, आणि आपणे हमार हरिभक्त परायण राजू महाराज, उजी हरिभक्त परायण विठ्ठल महाराज बोरगावकर, वो भी आवगे छ। तम भी आवगे छो। हम भी आवगे। तो संत कच, याडी बाप धन्यवान। आपुल्या हितायसे जो जाणता, धन्य माता पिता ते। कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हाती देवा. गीता भागवत करती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे. ती याडी बाप धन्यवान रच, पुत्र आचे जन्मेन आवच. की असे कळकारे घडन घडन. गाऊचु मंगलम गजानन. वा, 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 वा। होजो प्रसन्न तू पामरेना। वा रे जोडी। पामरना पदर मानना। विश्वास रे मन तारे कना। तारे कना शक्ती, तारे कना भक्ती, तारे कना मुक्ती चारी वसा। वसा जगदीशा, विघ्न नाशा, केरो जागृत गुरु प्रेमदासा सेवा। धर्मगुरु रामराव महाराज। दानशूर बामण महाराज। बोलो सब संतान। गुरु, गुरु, गुरु रे प्रेमदास जी महाराज। आवाज। ए लाल, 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 सेवा, लाल, लाल, लाल। लाल, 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 सेवा, लाल, लाल, लाल रे। सेवालाल। सेवालाल। जेतालाल। लाल। हामोलाल। लाल। धर्मगुरु। लाल। रामराव बापू लाल। लाल वेव। 35-40 हजार भजनेर माध्यम चार प्रांते फरेवाळो प्रेमदासजी बापू। हा। लाल वेगे रे। लाल वेगो। हीरा पड़ा बाजार में, लगी धूल बसाए, लाखों लोग चले गए पारखी ले उठाए। वा, वा, वा। कोनी का? हा, लाल वेगे। एकच लाल। पृथ्वीर मोल बाबू। पृथ्वीरो मोल। हा। ओने सेवालाल, सेवा। सेवालाल, सेवा। सेवालाल महाराज। वा। ई भजन। हा। कीर्तन। वा। अंमलीम जर भजन लाय हणो, संत सेवालाल, सेवा। हा, मोतीराम धेनू राठोड उर्फ पटेल संजय बापू सामुती 51 रुपया प्रति धन्यवाद। कार्यक्रम सुरुवात। तो ठीक। आजो, आजो, हामू मारे भजनेमा। आजो, आजो, मारे भजनेमा। आजू आजू भाया मारे भजनेम, आजू आजू सेवा मारे भजनेम। आजो। सेवा आजो रे। हाव। ज्या कुळी जन्म घ्यावे त्या कुळाचा उद्धार करावे। बरोबर। गोर समाजेन जन्मेन आये रे हम। हाव। काहीतरी उद्धार कर, उद्धार। देखो भा, संत सेवालाल महाराजेर एक विचार छे असे खोटे। हाव। हमार कती दाग छे संतेन? छेनी, छेनी। दाग छे। छेनी। आज भी संत छ। कत छ? राजू? जेलेम। हा? माईक कत तार? हा। जमेन छ? एकच लाल, उ संत सेवालाल, सेवा। सेवा भायान हाक मारा रे। हाव। जरूर आयेवाळा छे। राजू, हा, बोला। ये बेटेचं कोण कुळ? मार बाप छो। हा, जेता भाया। जेता भाया, वो बेटे जको। हा, जेता भाया केलागो वो। पुटेदार। वो हनुमान जो। हा? हनुमान। हनु भाई, हा। ये बेटी जको मारी। वो लक्ष्मी। लक्ष्मी। यो लक्ष्मा। हा, लक्ष्मा। हा। वो जी। हा भाई। मारी याडी। खरी। कोई मासी। हा। कोई काकी। खरी, खरी। कोई काका। हा। हा। छ बाबू। हा। काकी बिकी काई, कमत तू काई। हा, कोनी। चाले, धरप रप चाले। आजे कार्यक्रम छ भाईयो। हा। हमार हरिभक्त विठ्ठल महाराज। हा। वो भी आवगी छ। हा। आचो कार्यक्रम ते में दणदणीत हेवाळो छ। हेवाळो छ। कोनी क? संत संत कच। हा। मग तो जाऊ दे वाटे, जायचं वाटत काहीचे विषय। हा। आपुल्या हिता। ऐसे जागता। धन्य माता पिता। तयाचिया। जे याडी बाप धन्य रच। हाव। वासे कुळेन बाल बच्चा जन्मेन आव, जन्मेन। 12 मिना हेगे बापू चले बोले। हाव। दिखारो कोनी, दिखारो। करण भजन करत। 12 मिना हेगे रे, पाटी बोलू गेरी गेरी। 12 मिना हेगे रे, पाटी बोलू गेरी गेरी। ढोलकीर आवाज बढा में कोई। 12 मिना वेगे रे पती बोलू केत केरी केती। हा। कोनी का? वा, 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 वा। 12 मिना वेगे बापून। हा। बापू दिकारो कोनी। कोनी। आंगळो सुनो छ रे। हा। कना आयवाळो छी बापू? कना? कत हेणो तू? हा। कत मुकाम हेणो तारो? कोनी का? काई खारोणो बापू, काई पिरोणो रे? वा, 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 वा। आज 12 मिना वेगे, बापू दिखारो कोनी, दिखारो। 12 मिना वेगे, पाटी बोलू कदा केरी। 12 मिना वेगे रे, पाटी बोलू कदा केरी। चारी वरता दादो तोरे गामा। कत पड़ो बापूरो मुकामा। हेलो। बेटी रोवा ढावा रे माई। माई, मार बापूर गरज सारेनी कोई। हा, सारेनी। सारेनी रे। वा, वा, वा। बाप अतरा अतरा मोटो छ। हा। कोनी क? हा। आकाश। वा। बापे पेक्षा फिको पडच रे। हा, फिको। एवढा बापेर दर्जा मोटो छ। हा। मग याडी जन्म देवा याडी तम छो। वा, वा। ई पृथ्वी फीक छ तमार। हा। पण तम मोटी छो मारी याडियो। तम छो करन हमेन दुनिया धकेन मळी छ। हा। तम नी रो तो काई मळेवाळ रे। हाव नी। राजू, हा। जे याडी बाप छ, हा नी। याडी बापे अतरा मोटो धर्मा कोई छे। यांनी संत के लागो बाबू। संत के। मातृभव पितृभव। हा। इनती मोटो छेनी के लागो जग। कती जव मोटो छे। ज्या नाभिक मृगांती कस्तुरी, व्यर्थ हिंडे वनांतरी। हा। व्यर्थ हिंडे छे रे। जे याडी कथा, याडी दीपक, आणि जे बाप कथा, बापेर दीपक, असे चार पगेर जर सेवा घडगी, चार धामे सेवा घडी सेवा। सेवा घडी सेवा। मनख्या मरच जन्मे सारू, जन्मच मनख्या मरे सारू, मरे। तो क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावा पार भवसिंधू, नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य का तो काळ सावधान। सावध रे, ईच वेळ छ बापू। सावध रे जाव। सावध हे जाव। महाराज सावध वेगोच। हाव। हाव। कारण आपण जगेम फररे छा। हा? कला हेची सावध विचारून। बाटी खातो कोणती काई तू? हात, हात। क्षण क्षणेरो करो विचार, कुतरिया भवसागर। एक क्षणेर छ, 1 मिनिटात आपल्याकडे वेळ छे। भगवान तो एकच मिनिट कोनी, 1 सेकंद दे मेलो तमेन। How second कुणसो? जे हमार बापळीन बापळी छ, जना बापळीन बापळी लाग जाय, वतरी वेळ तमारे कन छ रे। पण वतरा सावध हे जा, सावध। हर दे मारे दी दो वाता से लहाई बोल। आवाज छोड का आवाज। भजन काई को? नरदेह काळेरी काकळी, काळ खावत वनावळी। पिकले शेंदाळे कडूपण गेले आम्हा, तसे झाले पांडुरंगा। राजू, तू पाकगोची का? पाकगोची का तू? उमदी सरत वरात तो ना? हा? हा। पाकगो काय? असो आकार दिसारो।